माटी के बनल शरीरिया माटी में मिल जाई ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई, केहू कुछ लेके नहीं जाई ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। आय हो ससुर जी, तार गरिए बगल पलामा निकल गई। हम देखनी भोरिए में गार बाके सुता रह, हमनी के स्टाइल में सुतल बारा ऊ काहे के जे वैसे छुआ त टप दे पसार गइल। अरे माई हो माई, हमारा जी लेके चल गए, हमार सास माई रार हो गईली। अब कैसे जना के पलंग चकी रे बाबू। अरे के की कंगना हमके के की पायल दियाए लागल ना, ससुर जी के तुलसी गाजर दियाए लागल ना। अरे मैया ओ मैया, चाचा जी के का हो गईले दीदी जी? अरे का कही ओ मुतानी का कही। अरे गईनी हम मुते आज भोरवे में गारावा पर, घर में से निकलनी ई बवाइल रहे गोरिया ओ, निकलिए के भागत रहे और के परानवा निकल गईले ना हमार ससुर जी सुगनावा ओई कल गईले ना। दीदी जी परसों दिन में देखनी चाचा जी के गोबर हटावते, के कर कब आ जाए कोई जानता ना ओ मगन साफ सुथरा कोला से बोलिए ना बा एक गोर तन हो जन के करी मर गलन चलत फिरते मगन थी बाजा करवाई, बाजा के हम पैसा सता बुक कर दे बानी लागत बाजा पागल आ गइल बानी, चाचा जी मर गइल बानी त हमारा से हमार भेट मुकलात होई तो ओकर गादा उनकरे पर चलाई देती चलाई टक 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 का छुपा दे रे आयो चाचा जी रवा हमारा ई पता बा तू बुझे बनेला जे मुएला नो इधी गिधी रहेला एनिए कि ना ना तो करब रोवाला के तो हमरो पर सवाल हो जा। अही रे राम जी रे कैसन बानी छी है हई ससुर चल गेले दुनिया से ले दे तुलसी का छुआ कर दी चाचा जी कैसन छी बाबा बनवाला सागर भइले आना अब कुछ न बुझा, अब के कही हमारा के पागल पूरा गांव खड़ा बरवा के पागल कहे खाती आखी सोचा पुतरी ना चाची जी कहां पागल संग की बन को जा चावल फटकते को कोनो बुझाता के नहीं बोल दिया सुबह ने कोई पागल हो गइल बा सुबह के नहीं के लौकत रैया ना आदमी हमके लागत वो पटक गई वो पटक बिना मर ये लागत अरे भाई कैसन बात हम छा गए आई वो ससुर देखना हो पता निमन काम परानवा निकलते और पतराई गइल मोते और रहती अरे कैसे मोती आया तो जो याली आई भी कहेगी जो खब परानवा इंकर चली लिया कोकल बाल्टी तारा नहीं पता ना वो हर किस पर निमन तार भैंस लागे लेना घी दे दिया अपन मरद के भेज दे पाइप कुटा खोल के घी घस के दे में हम घसब हो हमरा लजना लागी काम है क्या मैं आदमी द्वार पर झूठल बा हे माई रे हे जदक दिख राजा जदक दिख राजा एक बार आ जाए आ जाए आ जाए आ जाए एक बार आ जाए आ जाए आ जाए बताओ इतना बड़ घटना घट जाता अब पता चला ताटे बाद में बालू हो चाची आई हो चाची आई कैसे हो गलो हो चाची बताओ चाचा मर गनो हमनी के बतैबो ना कइल हो कोई हां चाचा मर गई नहीं ये बबुआ अरे फिरिंगी का कहा बताओ देखो तो हो
तू मारे नतिया तू मार के मारल बा हमरा आई हो चाची तू नहीं खो जानत का अबे अब ई को का कहत रह जा ओ चाची का दिमागवा जाना त पगला गइल रे बाबुआ ओ हे पगला अब का होई चाचा त मरिया गनो चाची पागल हो गई अब हम ठीक कहता नहीं कोई नहीं के मरल नहीं के मरल तू चिंता मत कर चाची एकदम ना तानी को चिंता मत कर हम बानी हम चाचा का कमी पूरा करब पगला गइला तू पगला गइला नती के बेटा हम कमी भतार बनबा हमार भतार बनबा का हो चाची अबे मंगियो नहीं के धोइल चाची के अरे ना शर्म के बात बा चाची तू मांग धोल है चूड़ी फोड़ दा ठीक ना चूड़ी ना पहिरल जाला सगुन होई का मारब की बियाई जे बनती हमार भतार जिंदा ना मांग धोइबे रे धोइबे हमार मांग कहे चाची साहब सोरा है ना खत्म दिमाग में उड़ गइल का चाची का ए मंगला समझाओ इनके यार कि चाचा मार गई ना का भइल बा घरे कोई नहीं खाता भैया इनकर दिमाग ए चाची दुआरवा पर भीड़ लागल बा दू गो का काला हो सवारी गाड़ी आके लागल बल से लाश ले जाए खाती रस्सी आके पगला गइल बिया गाना गावतिया वो हो पगली आई हो दादा ए चाची चाची के तो कुछ पता नहीं खे दिमाग अस्ती पर देखी जे चाची नो जइबे करी को गोंगरी बा तू बता रे नती तू बता हमारे अब पीड़ी कमी आ के तू दिमाग चिंता मत कर चाची तू एकदम बेहतरी चिंता मत करियो तू मांग धोला है चूड़ी फोड़ दा हम बानी ना समझा रे नती का हमार मांग का चाचा को कमी हम पूरा करब हम हमारा जियते चाचा को कमी को चूड़ी निकाल दिया रे बाबू सोबा नहीं के दे तो मार गई ना निकल एक मिनट हाय को हम भतार बनी हमार मांग अरे ना भतार नहीं तोने के कुछ हो गइल बा तोने कुछ या होखे का नाते हम तोहरा के ना है 10,000 रुपया लग काम क्रिया में काम है तो ठीक ना काका के हो कुछ नहीं के भाई ए कम इनकर मांग धो पहले तो मांग धो अब सगुन होता चली मर्द की एक बार मुंह देख ली रे बच्चा हां दिखा दे चलो आओ काका को मुंह देखो मुंह देख ली मर्द के बना चला गया चांद कहाँ आम सा को छोड़ के ढूंढ रहे हैं सितारे दिल गया तोड़ के चला गया ससुर मेरा बुढ़िया को छोड़ के ढूंढ रही है पगली दिल गया तोड़ के भइला कनिया कब निकल गेल इनकर परान अरे भोरा हरिये में उठ के गोइनी गाड़ावा पमुते हम देख ले हानी आई रहे गदवा वाला ले जाए देख रे हानी जय ना काका तू माफ कर दिया हमरा के तो हार कमी काकी के कबो फीलिंग ना होके दे ये कैसे हो सकेला जय नान ज्ञानी गुण सागर जय कभी किसी उदाहरण राम बलि बतुल बल्ला बाजली का पुत्र पौर सुतना अम्मा चलो सरोजन जिन मन मुकुर सुधा होटल चली सारा मोटा का याई सड़क पाए ना इतना मार मार की समझ में मुंह गइला तारा के कहता ना सा परान लौट गई चाचा जी तो खुशी अब हमरे खुद पता ना रहली आके कुल कहतन से चाची पगला बोल बहन अरे दुआरवा पर टिकठी साला त मार लोहरा या जेकरा घर खाना बनवे सब फेंका गइल खाना अरे साला खाएगा तोरी के हर कीर्तन पूरा हर कीर्तन में बजावत पूरा थकैनी दम छा गई यही से आके ढरक गई बोरारी ई हल्ला के कहले सकी मर गइल बुढ़वा होई भोसड़ी हमर भतार के जियते हमके राड़ बांकी सरो मुआ है तान हम जगह नहीं जगते ना जगह घरे घरे जाके सबका डुगडुगिया पीट के लुआ के हमर ससुर मुंह गई ना हां तो ई जरूरत कर रहल है तो मार गए तो का करल जाओ हई ना ये भोसड़ी ढोलक लेके बजा सबका दुआरी घूम कह दे मारी ए नाथी तू कसन बड़ा चचा वाला जगह हम ले ले भो चाची ए चाची मंगिया थोड़े धो मांग धो देखी चाची अगर मर्द मर जास तो ये सही आदमी सबूर धराला ठीक ना हम हो तन तम के हमरा पागल मैडम नहीं हो जिंदा वाले साबित पागल के कह दे ना जियते बतावा और थी पलटा दे अरे हो टिकठिया साला तन से रोकवावे तो क्या की रखवाई
हई सवतिया हमार बुढ़वा के फुकवा न दी हम ना रहब 2 दिन घरे त या भोसरो लोगन त हम जगावो दे त जगते काहे न रे हर कीर्तन में पूरा दम बजावत दे में हम काहे मुंह के गार में पराई को गम का हर भतार ह जगाओ तो लो मुंह में ना बाके तुम सुते ना सुते ना। अच्छा आप कब सुतबे तम जानम के जिंदा बाले सुत जा गाँव बाके कहियो फूक दी ना रहम त फूक दी हो। हम हो तुलसी गंगा जल मुंह में दे दे। सड़ो पागल तबे तू तो जगा ले रह तू एक बारी। ओ भाई हमारा के साफा गुडुआ साबित कर सब पागल कहते चाचा मग त चाची पगला गई भतार मजरा नु पगला जाला ठीक ना। और देखे रे वैसा मत देखा के पहले नहीं पगली हमारे माँ आवाज राना आसा नाती है।